क्या की चिंता में बैठी है तू? चिंता तो साची ए है। अक्षय जा रहा है बहू ने लेकर डॉक्टर के, के बेरा के रिपोर्ट आओगी। देख न, मैं तो पाठ पूजा भी कितनी करूँ हूँ, भगवान ते या दुआ करूँ हूँ कि बहू की गोद भर दे जल्दी से। सारे काम सही होंगे, चिंता ना करे। के करूँ, पोता पोती बहुत अच्छे लागे मन्ने भी, मैं भी उनका मुंह देख लूँ। तो दादा दादी बनांगे, चिंता ना करे क्या की भी, और मिठाई ले आवांगे। बस मैं भी नुए आस लगाए बैठी हूँ, जल्दी सी खुशखबरी सुण जा मन्ने। नू था, बहू की तबीयत ज्यादा खराब हो रही थी, तो डर सा लाग रहा था। अरे बावली, मन्ने भी नू सोच रखी है, पोता पोती हो गए ना, कंधा बिठाई सारा गांव मांडूंगा। अक्षय, अरे, के बताया डॉक्टर ने? माँ, इब की बार लाडू बांटने की तैयारी कर ले। अच्छा रे। हाँ। ए, फिर तो मिठाई बांटूंगी जरूर। सवेरे का मेरा भी नू मन हो रहा था, कोई खुशखबरी आओगी घर में। आगी तो इब। क्या हो गया? तबीयत तो ठीक है बेटा तेरी? तने बेरा माँ, रास्ता में परेशान हो जाए, जद तो मुंह हो रहा है ऐसा। हाँ, हो ही जाया करे इस हालत में, कोई बात कोनी, तू आराम कर। यही बहन है, तन्ने काम करना पड़ेगा। तू चिंता ना करे, सारे काम मैं आप कर लूंगी। हाँ, डांगरा मैं संभाल लूंगा। और के? डांगरा तो मैं भी संभाल लूंगा, घर की बात चल रही है। घर की भाई रोटी तो पोणी आंदी कोनी, चटनी जरूर बना दूंगा। और ये बताइए, गर्म चीज नहीं खानी, और अपने थोड़ा ध्यान रखिए कदे। मन्ने बतावे है। तो माँ उनने बताई, मन्ने तेरे तो बता दी। अरे मन्ने सारा ज्ञान से, मन्ने के बतावे है तू? बस तू ध्यान रखिए, कदे काम ना बताइए बहू ने, कदे मेरा यो ल्या दे, वो ल्या दे, बाजू बाज रहे या बेचारी। मैं तो अपना आप पे कर लूंगा माँ। हाँ, ठीक से अपना आप कर लिए, वो सही है। या खुशखबरी की बाट देखा थी, बाकी तो सारा काम इस पर छोड़ दे। राम जी ना अच्छे सुन ले। मैं तो नू कहूँ था, भाई कानी भी थोड़ी आस सी हो जाती ना, तो सारा परिवार खुश हो जा रहा है। भाई, आप ही तो अपना बारे में सोचा हाँ, और वो ऊपर बैठा है ना, वो सबका बारे में सोचा है। भाई, भगवान इसकी भी सुन लेगा, इसका भी टेम आओगा। यो आ गया दवाई का झोला लेके, किमे फल फ्रूट ल्यांदा बहू खातर। डॉक्टर ने बांधी है, फल फ्रूट भी आ जाएगा। अर ना मिठाई का डब्बा ले आया। तै ल्या न बाबू जाके। मैं तो जाऊंगा। हाँ, तो यो आप जाओ। 5 किलो रसगुल्ले बतेरे के। बतेरे? अरे पड़ोस में ही बांटने पड़ेंगे। हाँ, तो ले आइयो, बर्फी भी ले आइयो गैल गैल। पाँच तो फालतू ले आओ। किसे नाराज ना करिए, क्यों तेरी दो तीन आगे ले अणबण है, राजी होके रसगुल्ले पहुंचा के आइए। सबका बांटूंगी, चिंता ही ना करो आप, खुशी का दिन है। आ जाओ रे। मधु, ले। हाँ, माँ। दूध पी ले। दूध दाध ना पींदी मैं। बेटा, जरूरी है, अपनी सेहत का ध्यान रख तू। क्या खातर जरूरी है? सेहत ना मेरे के गोली लाग रही है, ठीक सूं मैं। बेटा, पहला किमे और बात थी, ये बालक है तेरा पेट में, तन्ने इसका भी ध्यान रखना है। कौन कह बालक से? किम्मे कोन्या। किम्मे कोनी मतलब? हाँ, अरे इन चोचला में किम्मे आनी जानी कोनी, मतना फुदकदी हांडे। अक्षय ने बताई तो थी। वा गलतफहमी थी कोई। कित्ते बालक बुलक कोन्या, के चौड़ी होई हांडे है। हे भगवान, तो इसका मतलब वो सब किमे झूठ था? झूठ झाट का तो बेरा कोनी मन्ने, पर वो रिपोर्ट गलत थी। बता। तो इसमें निराश होने वाली कौन सी बात से? के बुढ़ी होगी मैं, हो जाएंगे बालक। मैं नू कोनी कहती, फिर भी बहुत खुशी हुई। ए माँ, फिर भी, फिर भी ना छोड़। और 24 घंटे ने एक एक माला मत रट्या कर, दिमाग खराब ना करया करो। जब देखा बालक, बालक, बालक। बेटा। शांति तो जीने दे मन्ने भी मेरी जिंदगी। बालका के बिना तो लुगाई की कदर है कोनी। तेरे कौन समझ में आऊं माँ। और जब देख आती है बहू का बालक हो जाए ना, फिर निपराम हो जा है बहू। हाँ, फिर एक बंधन में बंध के रह जा है ना। बालक का आगे पीछे हांडी जाओ, अपनी जिंदगी ने तो भूल जाओ। मैं नू थोड़ी कहूँ हूँ, मैं तो के कहना चाहो तू? मैं बैठी हूँ, तू अपनी जिंदगी जी लिए, मैं संभाल लूंगी। तू मैं बैठी हूँ, पाछे मन्ने बेरा मन्ने ए करना सब किमे। बाद में तो आगे मुत्तेगा ना, तो भी आगे न कर देगी। अगले संभाल ले अपना रिंगट ने, मन्ने के बेरा कोनी। मधु, तू ये के बात बोलण लाग रही है? तेरी बात तो नू लागे है, तने बालक अच्छे ना लागते हो जणू। बेटी, 4 साल तो हो गए ब्याह ने, वो टाइम कद आवैगा? आ जाएगा माँ, अर मत ना दिमाग ने खाली कर, जा चली जा। अर मन्ने किमे खाणा पीणा होगा ने, मैं अपने आप बना लूंगी अर खा लूंगी। मेरे पीछे पीछे मत हांड्या कर, बालक कोनी मैं। ठीक सै बेटी। 24 घंटे अड़ै पोता पोती दिखा बस, म्हारे तो कोई जज्बात ए कोनी। कर लिया के काम? लाग रहा हूँ, थोड़ा रह रहा है, जब बे काट दे भैंस ठाण ने। के करां, दिन में आया भी कोन जा, थम ए हो जो संभाल ल्यो। मन्ने तो करणा ही पड़ै है, तू तो घर तै लिकड़ै कोनी, साबत दिन बहू की सेवा का लागी रहै। किसी सेवा श्याणा, जितनी सेवा करी थी, सारी बेकार गई। मतलब? मतलब यो, बहू के पेट में बालक कोन्या। हैं? हाँ श्याणा, एक के तो होवे ना थे, अर इब इस तै उम्मीद थी, या भी नू कहे किमे कोनी। फिर उस दिन तो कहवै थे खुशखबरी है। कहवै थे, के बेरा, नू कह झूठ बोलने थे, इसी किमे बात कोनी। तम तो नुए सपने ले रहे हो, अर क्यां तै पीछे पड़ रहे हो, नू कह बालक बालक। क्यों मेरी जिंदगी खराब करो, नू कह। बता, इसने बालक भूंडे लाग गए हैं। कोई औरत माँ बने है, उसकी जिंदगी खराब हो है? या तो नुए सोचे ने, इसने के बेरा माँ का सुख के होया करे। एक के तो होए कोन थे। भगवान क्यों म्हारे पीछे पड़ रहा है? फिर तूने बात करी थी के अक्षय तै? अक्षय तै बात कोनी हुई, वा बहू ए कहवै थी। कदे वा झूठ बोल दी हो, नुए डरांदी हो आप ही ने। इस बात का भी के झूठ बोलना श्याणा, सारी खुशियां में पानी फिर गया। मेरे तो बड़ा दुख हो रहा है। के के सोचा था। तू हौसला ना तोड़े, उसने खोस्या ना अपना पै, तो देव भी होएगा, थोड़ा सब्र राख बस तू। अर तू टूट जाएगी, बहू का के होगा, अक्षय का के होगा? कितना सब्र राखूं, बहू तो आराम तै बैठी है, इसका क्यां का दुख है? कोई बात कोनी, बालक बुद्धि है उसमें। ठीक सै, समझदार की मर होया करे, या तो बालक बुद्धि सै। उसने समझाइए थोड़ी ही, कह दे कोई बात ना बेटी, अपना ध्यान रख, और तड़के डॉक्टर के लेके चलांगे। ठीक सै, समझा दूंगी। नहीं, गोबर ठा दूं, तुम दुखी होगे। मैं ठा दूंगा, तू घर ना जा बस। तावले आ जाइयो। हे भगवान, यो इस घर में के हो गया? इतना दिन में तो इतनी बड़ी खुशी सुणन नै मिली थी, अरे आज या खुशी दूर भी होगी म्हारे तै। इसा क्यों करण लाग रहे हो? के गलती कर दी हमने? मेरी तो आप पहले ना सुनते, और जो उसकी सुनी तो अब पूरी भी ना हुई। इस पत्थर आगे रोए तै किम्मे आणी जाणी कोन्या, अर इसने किम्मे ना करया, जो करया मन्ने अपणे हाथां करया है। मधु, जीजी आप के कहण लाग रहे हो? खुद नै? हाँ, खुद नै। मन्ने खाई है गोली बालक गिराण की, पर क्योंकि मन्ने चाहिए कोनी। क्यों ना चाहिए पर? मेरी मर्जी। मेरी जिंदगी, मैं चाहे कुछ करूं। तो मतलब तेरी जिंदगी तो तू कुछ भी करेगी? बिल्कुल। अरे इस परिवार के बारे में तो सोच लेती। क्यों सोचूं मैं? मन्नै ठेका ठा रख्या परिवार के बारे में सोचण का? तू भर ले अपणी झोली, बांझ किते की। जीजी, के बोलण लाग रहे हो? एक बार सोच समझ के तो देख ल्यो। अगर मैं बोलण के लाग रही हूँ, जब भगवान ने थारी सुण ली, तो थमने या खुशी सब तै दूर कर दी। अरे चल, मैं तो कोई बात कोनी, बांझ हूँ, कुछ भी हूँ, भगवान सुणेगा तो सुण लेगा, तो तेरी तो सुण लेती या तो राख लेती। ये चोचले करण तो रहण दे, मेरे आगै रामायण ना गा, ठीक सै? अर मेरी जिंदगी है, मैं अपणे हिसाब तै जीऊंगी, थारे के दिक्कत है? दिक्कत तो किसे का कोना। बस तो फिर। पर नू देख कि माँ बनना है ना, हर किसी के बस की बात कोना। मैं चाहूंगी ना, मैं जब बन जाऊंगी माँ, मेरी तो भर ली झोली भगवान ने। तेरी सोच तू, तेरी कद भरेगी? कदे पेट भी ना पड़्या बाळक, मन्नै ज्ञान देण लाग री। मन्नै तो चाहिए कोनी बे, चाहिए होगा जब अपणा तो तन्ने तो ना चाहिए, परिवार ने तो चाहिए ना, इसका दादा दादी ने तो चाहिए ना, अक वे भी तो पोता पोती ने खिलावे। तो उनके चक्कर में मैं अपनी जिंदगी बर्बाद कर लूं के? बालक पैदा हो जाएंगे, जिंदगी खराब हो जाए? हाँ। जिंदगी संवर जा, पागल है। तो संवार ले तू तेरी, मेरे पीछे मत पड़े। अर मेरे खातर इसके आगै डंडे करण की कोई जरूरत ना है। अगर कुछ मांगणा है तो खुद खातर मांग, ठीक है? खुद के हालात सुधर जाए ना जब ज्ञान दिए किसे ती। खुद बाजला मकोड़ा ना जाम्या गया, मन्नै भाषण दे है। मधु, या चीज मेरे हाथ में कोना। अगर मेरे हाथ में होती ना, तो सांझ पहली या खुशी ने इस घर में खेलती पावां। तन्ने कदर उस दिन होगी, जिस दिन तू सब कुछ अपना खो देगी। अपनी चोंच ने ना बंद राखिए, औकात में रह अपनी ना, समझ गई? गवार किते की, मन्ने देगी शिक्षा, मन्ने के करना के नहीं। इब तो आप भी खुश हो गई ना कि मेरे बांझपन का ताना मार गई, और कितने ताने मरवाओगी। सुन ल्यो भगवान जी, सुन ल्यो, सबकी सुनन लाग रहे हो। मैंने के गलती कर दी जो मेरी सुनाई ना होती? मेरी भक्ति में कित कमी रहगी? ओ, सुनो। एक बात करनी थी आप तै। बोल। वो क्या हो गया? वो के कर है? वो आपने तो बेरा ही है कि अपना घर में कितनी बड़ी खुशी आई थी, पर वा कुछ देर की थी। मतलब, इसा क्या हो गया? दूर चली गई जो? मतलब के, थारी भाभी कोन चाहंदी कि यो परिवार खुश रहवे, वा कोन चाहंदी इस घर में खुशी ल्याणा। अर वा ना चाहती कि माँ बाबू भी दादा दादी बने, बालकां ने खिलावे, इस घर में बालकां की किलकारी गूंजे। अरे, इन बातां ने ना जलेबी की ढाल गोल गोल ना घुमावे। जो बात सै वा साफ साफ बता दे, मेरे भी समझ में आवे, मेरे कान्ना पड़ जाएगी मैं। तो वो थारी भाभी ने गोली खा ली, बालक गिराण आली। गोली खा ली उसने? देख, किसी बात करण लाग रही है, उसने करया होगा मजाक तेरे आगे, अर तन्ने वा सीरियस मान के मेरे आगे कहण लागी तू। अर थोड़ी आराम तै बोल्या कर, के बेरा कड़े सुन लेगी वा, तो उसके दिल पे के बीतेगी। अर एक बात और बताऊंगी तन्ने, अर कोई भी माँ इसी नहीं होंदी जो अपनी औलाद तै दुखी होंदी हो। थारी भाभी दुखी हो रही है, अर या बात सच है जो मैं बताण लाग रही हूँ, विश्वास तो कर ल्यो। तू भोली की भोली रहेगी सदा। इतनी भी भोली कोना मैं, पागल कोना मैं, नाज खाऊं, सब समझ में आवे है। सच्ची में खा ली ना गोली। देख, अगर तेरी बात में सच्चाई है तो उसने वे अपने कर्म करे हैं, अर वे कर्म उसके आगे आ जाएंगे। तू टेंशन क्यों ले रही है? अच्छी बात थोड़ी ना है। तो तू समझा दे उसने। समझाऊं थी, पर मेरे तै समझा के चली गई। और ऊपर तै कने एक ताना और मार के गई है कि तू जाम ले ना, इब ताईं तन्ने भूंड तक ना जाम्या है, तू बांझ है, ये शब्द बोल के गई है वा। बेरा है, जिस इंसान ने सब किमे धरा धराया मिल जाया करे ना, वो इंसान न्यूए बात मारया करे है। लेकिन जिसने सब किमे कमाणा पड़या करे, उसके भीतर इस बात की सोच फिकर होया करे कि वा बोलण के लाग रही है अर करण के लाग रही है। तो उस अगर भगवान किसी की झोली भर दे है, तो उसने कदर कोन्या। आज जिसने कदर है, उसकी झोली खाली पड़ी है, उसकी सुणता कोनी भगवान भी। न्यू कह्या करें, जिंदगी की इस रफ्तार में सुख और दुख एक सेती कोनी आया करे हैं। कै तो पहला दुख मिल्या करे अर फेर सुख, अर कह पहला सुख मिल्या करे अर फेर दुख। आपां नै दुख मिल रहे हैं, तू टेंशन ना ले। यो भगवान सबका है, यो किसे एक का कोनी, यो सबका न्याय अवश्य करेगा। देखो, म्हारे नाम का तो भगवान भी सो गया, कद सुणैगा नू ना बेरा। सुण लेगा। अर तू ना इतनी टेंशन ना लिया कर, राजी राजी रह्या कर। देख, तू राजी रहेगी तो मेरा मन भी खुश रहेगा, अर जब तू दुखी हो जाएगी तो मैं बाहर जाके काम कूकर करूँगा। मैं तो राजी हूँ, पर एक बात बताओ, इस बात का माँ बाबू नै बेरा लागेगा, फिर उनका दिल पर के बीतेगी? तू इस बात नै जितनी हो सके ना उतनी दबा ले। दबाण की चीज कोन्या या, स्यामी आण की है, आज नहीं तो काल है, कै दिन दबाए रखांगे? देख, इब तेरा बताण तै भाभी पै बिना काम कोई बात आवेगी, उसका दिल दुखेगा, तो वो सारे पाप किसनै मिलेंगे? तन्नै मिलेंगे। अर जै तू इस बात नै दबा लेगी अर उसनै प्यार प्यार तै, राम राम तै समझाई जाएगी, तो उसकै भी अक्कल आ जाएगी, उसकै भी समझ में आ जाएगी कि इंसान खातर बाळक कितने जरूरी होया करें। तू तो समझ सकै है यार। चल ठीक है, वो रोटी घाल रखी है जी। माँ के कही भैया? मधु, तन्नै सुणती कोनी के? कितनी देर होगी? के सुणन लाग रही हूँ मैं? के सुण लिया? के चालण लाग रह्या हो घर में? मन्नै बता दे के चालण लाग रह्या, मन्नै तो ना बेरा। मन्नै नू सुणी तन्नै गोली खाई है। हाँ, खाई है तो? खाई है तो? थप्पड़ मारे मेरे तन्नै? हाँ। आज तो ये गलती कर दी है माँ, आइंदा बाद आंगली भी ढाण की भी गलती ना कर दिए, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा, बता दी तेरे तै। कम बोले तो, तन्नै शर्म आणी चाहिए। तू लुगाई होण पै ना धब्बा है धब्बा। वो बेचारा पैदा भी ना होया था, छोटा सा अंश पेट में, तन्नै वो दुनिया में आण तै पहले ही खत्म कर दिया। मेरा अंश, मेरा जी करेगा, मैं वो करूंगी। तू कौन है मेरे तै ज्ञान देण आली? मैं उनको बोले ना। मैं इनको चुप रहिए। क्या हो रहा है? पागल है, डरा रहा, ठंड लग रही कि मैं ना कहती, इसका मतलब ये कोनी कुछ भी करेगी जो मन में आओगा। अरे तो किमे बताओगे, बात क्या होगी? अरे या कोन चाहती म्हारे घर में बाळकां की किलकारी गूंजे, हम दादा दादी बणें, तू पापा बणे। तो बण जावांगे, सारी उम्र पड़ी है। इसने गोली खा ली, वो बाळक बेचारा पेट में, मार दिया इसने। ठीक है माँ, गोली खा ली? ठीक है माँ। सही कह है, खा ली मन्नै गोली। तो तन्नै यो के करया? क्यों रे थारे सारां का एक ही रगड़ का रखा, बाळक, बाळक, बाळक। इस तै ऊपर जिंदगी कोनी के? तो मधु, घर में क्या चाहिए? हाँ, एक बाळक चाहिए बस, है ना? तो फिर तन्नै तो बेरा है सबका, भाई का तो होंदे कोनी। तो फिर मैं क्या करूँ, ना होंदे तो? मैं अपनी जिंदगी बर्बाद कर ल्यूँ के? हो जाएंगे, पूरी उम्र पड़ी है बाळकां खातर। बाळक होण तै जिंदगी बर्बाद हो जाएगी? बेटी, एक औरत पूरी जब्बे होया करे, जब वा बाळक नै जन्म दे दे, माँ बण जा। बिना माँ बणे वा अधूरी रहवै है। हाँ, तो मन्नै इबे पूरा कोनी होणा बाबू। क्यां तै जिद कर रहे हो बिना बात की? मधु, तू पागल हो रही है के? जिद हम कर रहे हैं, हाँ, या तन्नै गलत कराया हो? आवाज नीची करके बात कर। बेटी, ठीक। गलती भी तू करे। एक बार उसका देखिए, वा बेचारी कितनी कोशिश कर रही है कि मैं माँ बण जाऊं, भगवान की पूजा पाठ करे है। उसकी सारी कोशिश बेकार है बाबू, इनमें फायदा कोन्या। तो तेरी भगवान ने सुणी थी, फिर तन्नै ऐसा काम क्यों करया हो? हाँ, तो वो बापू फेर सुण लेगा भगवान, झोली भरणी होगी, वो फेर भर देगा, जब मन्नै चाहिए होगा जब। बिना बात की जिद ना करो। तो कम से कम जिक्रा तो करती किते। क्यां का जिक्रा करती? तू अपनी मर्जी की मालिक है। बिल्कुल हूँ, मेरी जिंदगी अपने हिसाब तै जीऊंगी। पर ये किम्मे ना लगते तेरे। मन्नै मतलब ना किसी तै, ठीक है? तो या सृष्टि नुए तो चाल रही है, और इस घर की वंशबेल तो चालनी चाहिए बेटी। चाल ली बाबू, इसकी या सोच होगी, उसके गेला भगवान पड़ रहा है। मैं तो हर मंदिर में जाके या अरदास करूँ कि भई म्हारे घर में बाळक हो जा, हैं? और ये बहू इसे इसे काम करण लाग रही है। तेरे मंदिर में जाके क्या होगा माँ, जब अगली की इच्छा कोनी। रोवो ना तू, इसकी दवाई चाल रही है ना, भगवान सुण लेगा। इसकी दवाइयां नै तो चलती के बेरा कै साल हो गए, कीड़ी लग कोनी जामी इसनै, अर ना कदे होवे। क्यों रपिये नै बाहण लाग रहे हो पाणी की ढाल, ठीक है? उस रपिये नै किते बढ़िया जगह बरत ल्यो, किते किमे जमीन लेके घेर द्यो, आ जाएगी काम। तन्नै गलत करणा था वो कर दिया, इब कम से कम स्यामी तो ना बोले किसे के। इसमें किसे का डर कोनी भाई, भगवान तै भी ना डरे या तो। बेटा, तू इस बहू का इलाज करवा, चाहे कितने पैसे लागते हो, हम लगावांगे। दाऊं ढाल कर दे इस घर का नाश। ला दो सूखे झाड़ के रपिये, किमे आणी जाणी कोन्या। अरे एक बात और। के माँ ने क्यों कहे तू? माँ ने ठाया था, आइंदा बाद ऊंची आवाज में भी बात नहीं होनी चाहिए मेरे साथ, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ईंट का जवाब पत्थर तै मैं भी दे जानू। अरे, के बोल के गई है बेटा तू? छोड़। किस तरह सुनने लग रहा है? अरे छोड़, उसने अपनी जबान गंदी करी है ना। माँ, तू ये तो कहा करे, घर उजड़ जाएगा बेटा। के करूँ बताई, मारूँ उसके? अरे बेटा, तू तेरी माँ की बात पर गौर कर ले। बहू ने बढ़िया तै बढ़िया अस्पताल में दिखा, जितना पैसा लगेगा ना, हम देंगे। बाबू, सारा कुहाड़ लिया, पर फर्क तो कोनी पड़ता। डॉक्टर भी न्यू कहते हैं, म्हारे बस की बात कोनी। बड़े बूढ़े एक बात कह के गए हैं, कदे भी इंसान ने आस नहीं छोड़नी चाहिए, कोशिश करता रहे, सुनेगा भगवान। ठीक सै। बाकी भाई, भाभी ने समझा लेगा ना, तो ठीक रहेगा, नहीं न्यू देख लिए इस घर का क्या हाल होगा। भाई, मैं क्या करूँ बता, बता दो। भाई। बस सबके सामी न्यू बोल रहा है। सारा दिन बोल रहा बेटा बाबू। प्यार तै समझा, कोई बात कोनी। म्हारा तो के, हम तो कोई दिन बैठे हाँ, कल ने तू ही दुखी पाओगा। माँ, समझाई ना होगी, सारे काम करके देख लिए। बाबू वाली बात सै, जब दारू हावी हो जा, छोड़ देनी चाहिए, और जब औरत हावी हो जा ना, तो चुप हो जाना चाहिए। माँ, भाई भी के करे बेचारा, यो भी मजबूर है। सही कहे बेटा, यो भी फंस रहा है, किमे नहीं बोल सकता, म्हारे कानी बोलेगा तो वा फिर सुनावेगी इसने, जा तै चुप्पे सही है यो तो। टेंशन ना ले माँ, मैं चाय बनवाऊँ, तुम बैठो। ठीक सै। कैंची बता उड़ै धर राखी, सारा टोह-टोह के मर ली मैं तो। ले कैंची तो मेरे दे, तेरी जबान काट दूं, हैं? घणी चाल थी ना। की करण लाग रही, की बात होगी बे? करण लाग रही है, इतनी भोली ना बने, मन्ने के बेरा कोनी, माँ के कान तन्ने फूके है ना? मैं? मन्ने के कह दिया? मन्ने कुछ ना कही। डट जा, डट जा, सूधी छिपकली। घणी स्याणी बनने की जरूरत ना है। अर मेरे बारे में तो किसे आगे एड़े तेड़े नहीं ला देगी। ये देख लिए, तेरा वो हशर करूंगी, तू भी खुद भूल जाएगी कौन है तू। नीची आवाज में बात कर ले, मन्ने इसी कुछ ना कही माँ के आगे। नीची आवाज तू कर, बड्डी मन्ने कर के दिया, मेरे तै न्यू बता दे ना पहले। क्या कर दिया? हैं? माँ ती तन्ने बताई ना मन्ने गोली खाई है? मैं क्यों बताऊं थी? तो और कौन बताओगा? मन्ने सिर्फ तेरे तै बताई थी या बात है। मन्ने माँ के ना बताई, तेरे देवर आगे जरूर बताई थी। अच्छा, बस तो आवे के थमने, और तो किमे आणी जाणी बस की सै कोन्या, नींद तै नींद भिड़ा दो, नींद तै नींद भिड़ा दो हो, स्वाद तो आवे कोनी शांति में थमने। पर जो तन्ने करया वो गलत ना करया है, कोई सही काम थोड़ी ना करया है। के बात, दिमाग तै पैदल है के तू? एक बै कही होड़ी बात दिमाग में ना फंसदी के तेरे? मेरी जिंदगी में मेरे हिसाब तै जीऊंगी, थारे के दिक्कत सै? म्हारे तो किमे दिक्कत कोना, और तेरी जिंदगी है ना, तो तू जीण लाग रही है, किसी की मानती भी कोना। फिर क्यां तै पचर पचर करया करो, क्यां तै बीच में टांग अड़ाया करो बार बार माँ के? तो हमने के कह दिया इबे? गलती तो बता दे, बिना गलती कोना सुनूं मैं। हाँ? बिना गलती ना सुनूं मैं, बराबर नहीं है तो बराबर नहीं बन के रह। तू तो इसी सुन लेगी, खाए ना कुत्ते खीर, तेरा तो इसा हशर कर दूंगी मैं। कितने ना करेगी जीजी, ठीक है, बड्डी है ना तो बड्डी बन के रह। इज्जत करूं ना तो करवा ले। तू छोटी है ना, ये हाथ लगाण तै पहले ना सौ बार सोच लिया कर। इसका मतलब या ना कि मैं सब कुछ सुने जाऊंगी तेरी। औकात मरी ये रख ते। अर यो जो तेरा माँ बनन का सपना है ना, यो सिर्फ सपना ही रहोगा, कदे भी पूरा नहीं हो सकता। और ये पूरा जब होगा, जब मैं चाहूंगी। समझ गई? सही कही है किसे ने, जब इंसान वक्त पर किसी चीज की कदर ना करया करे ना, तो फिर भगवान उस चीज नै हमेशा खातर छीन लिया करै। मेरे साथ ही वाए बन रही है। जब भगवान नै मेरी झोली भरी, मन्नै उस झोली की कदर ना करी। अर इब जब मैं चाहूँ माँ बनना, तो मेरा हाथ कुछ नहीं लाग रहा। सब कुछ मेरी वजह तै होया है। उस टाइम पर मन्नै लाग्या करदा, मैं चाहूंगी जब भी हो जाएगा सब कुछ सही, पर मैं गलत थी। हर एक चीज का एक टाइम होया करै, अर वो टाइम मन्नै अपने हाथां तै गवा दिया। सारी उम्र पछतावा के सिवा मेरे हाथ में कुछ कोनी लागे। तो मधु, इब पछताने का कोई फायदा भी कोनी। इब किमे हाथ कोनी आवे। सही बात है तेरी। कोई टाइम था तेरे तै समझाया करता, पर तन्नै मेरी एक नहीं सुनी। तन्नै ये बात फालतू की लाग्या करती। हमेशा सोचा करती, यो मन्नै नीचा दिखावै है, यो मेरे पर राज करके दिखावै है। पर ना, मन्नै बेरा था आखिरी में तो यो ही होना है। इतनी समझ तो ना थी, अगर समझ होती तो इतने गलत फैसले ना लेती मैं। अरे दुख कर चीज राजी हो। अर एक बात और बाबू नै सही कही थी, एक औरत पूरी जब भी होया करै जब वा माँ बन जाया करै, अर माँ बणे बिना अधूरी रहै। अर मन्नै तो इसा लागण लग गया मेरी पूरी जिंदगी अधूरी में ही कटेगी। तू पढ़ी लिखी अनपढ़ थी, एक बात ना देखी इस घर में के चल रहा था। वा बहू बेचारी दुखी हुई रहे, पूजा पाठ करे, जो किमे कोई न्यू भी मजाक में भी कह दे ना, यो कर दे तो बालक हो जाएगा, वो चीज करण खातर तैयार है। उसका नहीं कोनी देखा तन्नै, एक बालक खातर कितना करण लग रही है, और एक भगवान तन्नै बिना मांगे वो चीज देण लग रहा है, और तू ठोकर मारे है। अनजान थी मैं इस चीज तै, अक माँ बनण की खुशी किसनै कह्या करै। आज जब बेरा लग गया, तो वा खुशी मेरे नसीब में कोनी। देख मधु, एक बात नै बार बार में दोहराण लग रही है, उस तै किमे फर्क ना पड़े। बस जो तन्नै गलती करी है ना, उन्नै सुधारण की कोशिश कर। के बेरा भगवान तेरी सुण ए ले और सब किमे ठीक हो जा, दोबारा यो परिवार खुश खुश। देख मधु, एक बात नै बार बार में दोहराण लग रही है, उस तै किमे फर्क ना पड़े। बस जो तन्नै गलती करी है ना, उन्नै सुधारण की कोशिश कर। के बेरा भगवान तेरी सुण ए ले और सब किमे ठीक हो जा, दोबारा यो परिवार खुशी खुशी जीण लग जा। पर न्यू हारेगी ना, तो मैं भी दुखी हो जाऊंगा यार। सही कहो हो, गलती करी है तो सुधारनी तो पड़ेगी। मैं पूरी कोशिश करूंगी। सुधार यो है, सब तै प्यार तै बोल, इनके कहण तै पहले काम कर, और बाकी ऊपर आले के हाथ में है। वो जब चाहवैगा ना, जब भी सही करेगा। ठीक है। कम से कम इनकी नजरां तो न्यू हो जा कि पहले गलत थी, इब कोनी। जिस तरह थम कहोगे, मैं न्यू ही करूँगी। ठीक सै, सब कुछ ठीक होगा, मैं तेरे साथ खड़ा हूँ, परेशान ना हो। न्यू चिंता में रहण तै तू अपणा आप तै तकलीफ देण लाग रही है। श्याणा, कुछ भी कहो, मेरा जी नहीं लागता इब। मन्नै तो भगवान तै कती ए आस छोड़ दी। रे बावली, आस ए नहीं छोड़नी चाहिए। न्यू कहा करै नै, आस है तो सांस है। इस आस पे टिक रहा सब कुछ। के टिक रहा है? जीण का कती भी जी नहीं करता। तीन तीन के भी जीणा, के जीणा है, न्यू बताओ। मैं तो चाहूँ हूँ जल्दी ही मर जाऊँ। बता, जब पोता पोती का ए सुख कोनी मन्नै, तो के करूँ जी कै नै? के बराबर। हाँ भाई। के बताया रे? माँ, क्यूकर बताऊं थमने? के बात, जो भी बात है, खुल के बोल बेटा। न्यू भी हमने दुख सहण की आदत पड़ गई बेटा। बाबू, जितने दुख थमने मिले हैं ना, इब वे सारे दुख दूर हो जाएंगे। मतलब? मतलब यो कि इस दुनिया में धरती दुख देणिया आण आळा है। मतलब यो कि तू दादा अर तू दादी बणण आळी है। सच्ची? अच्छा रे, इतनी बढ़िया खबर नू सुणावै तू। डरा दिए तन्नै तो हम। और हे भगवान, शुक्र हो तेरा, बढ़िया दिन दिखाण लाग रहा हमनै। इब तो है ना, सवामणी लगावांगे स्याणा। मैं कहूँ था ना, आस राख, आस ना छोड़ै। सुण ली होगी भगवान नै। डॉक्टर नै एक बात और भी कही है माँ। के बेटा? ये कुछ दिन इसका ख्याल रखणा है, ताता सेड़ा के परहेज हैं इसके। बेटा, तू चिंता ना कर, मैं बहुत ध्यान रखूंगी इस बहू का। सही है माँ, ध्यान रखेगी तू। और के रे, मैं जिसकी बाट देखूं थी, इब वो आण आळा है, तो ध्यान क्यों ना रखूंगी इसका? बेटा, जा तू आराम कर ले, थक गई होगी। अच्छा माँ। के? वो मेहला भाभी आळा भी कुछ? बेटा, मैं तो के बताऊं, ये अपणे हाथ में थोड़ी है, हैं? सही है माँ, जिस टाइम पर भगवान दिया करता, उस टाइम पर ठोकर मारी गई। किसे नै कुछ समझा नहीं करते, कौन के करै है, कितना बड़ा है, उसकी इज्जत करणी नै। वो कहा करै नै, जिसनै टेम की इज्जत नहीं करी नै, टेम उसकी इज्जत कोनी करै। समय पीछे छूट गया, पछताण का कोई फायदा कोनी। अर उसनै तो अपणे हाथां तै अपणे पैरां में कुहाड़ी मारी है। कोई ना बाबू, फिर भी अपणे हैं, ख्याल तो आपां नै रखणा ही पड़ेगा। आप ही तो रखांगे भाई। आपां दूर थोड़ी हां, नू तो ध्यान रखेंगे। आप ही नै कड़ै एकले छोड़े हैं। और के? ये भगवान की मर्जी है, किसकी चालै है। नू कह्या करै, माँ बाप का आगे तो बाळक बाळक ही रह्या करै, बेशक चाहे उनका ब्याह हो जाओ। बूढ़े बड़े एक बात कहा करते, बोले भाई, चणे थे जब दांद नहीं थे, अर दांद आए जब चणे कोनी। जब हमनै बाळक की जरूरत थी, जब या नाट्या कर दी, इब इसनै जरूरत है, ये भगवान दे नहीं रहा। कोई नहीं, बाकी चाह बणवा लिया तू थारे खातर, मैं बणा ल्याऊँ, बढ़िया बणाऊंगा। हाँ, तू बणा ले और बहू नै चाह ना दिए। अच्छा, चीनी कितनी गेरूं? चीनी जब तक होठ कै होठ नहीं चिप जाए ना, इतना स्वाद कोनी। आप मीठे के लोभ में पिया करां चाह। हाँ, शुगर कर लियो। हाँ, फिर मैं तो शुगर की गोली लेके दी। हाँ। तो मीठे बिना चाह पीण का के फायदा होया? इस उम्र में इतना मीठा ठीक कोनी, ये जीभ नै डांट लियो, नुकसान हो जाएगा खामखा शरीर का। जवान था ना, जब भी 1-1 किलो गुड़ खा जाया करता मैं। पहलां की बात और थी, इब ना तो वो सामान, ना वो शरीर। अर सुण, चाह पी के मैं हलवाई धोरै चल्या जाऊं, सवामणी बोल रखी थी ना, वा तारणी भी जरूरी है। एक और बात, सवामणी के गेली ना, मन्नै बाबा की भेली और बोली थी, आज पहलां वाए बाट कै आऊंगी। फिर सवामणी कद करां? मंगलवार नै कर दियो, रिश्तेदार भी तो बुलाणे पड़ेंगे। ठीक है, मैं तो भूल गया था, नू भी अंधेर लाग रही है, चांदण में सही रहेगी। और के? माँ, चीनी कितना है? अरे ऊपर धरी है स्लेब पे। आइए एक बार ये। ए भगवान, इस छोरा नै ना किम्मे चीज नहीं पावै। इसनै कदे चाह बणाई है? खड़ी कोनी हो जा तेरे पै भी। अच्छा, मन्नै कह दो, सब किम्मे आगे धरया दिखे कोनी इसनै। तड़कै रोटी पुआ लियो म्हारे पै। हाँ। मजा आएगा इननै भी। तावली ल्या। देख भगवान, एक टाइम तो वो था जब मन्नै या खुशखबरी सुणाई थी, अर एक टाइम यो है, मैं उस चीज खातर तरसण लाग रही हूँ, कुछ नहीं कर सकती। भगवान, माफ कर दे मन्नै। बहुत बड़ी गलती हुई है मेरे पै। मन्नै कदे कदर नहीं करी किसे भी चीज की। मन्नै हमेशा नू सोच्या सब कुछ मेरे हाथ में है, पर मैं गलत थी। अब तो एक ए प्रार्थना करूं, कदे भी कुछ नहीं मांगूंगी। बस एक चीज दे दे मेरे तै, माँ बणन की खुशी। इब बर्दाश्त कोनी होता मेरे पै। सुण ले मेरी, सुण ले। के बात है? मंदिर में रोया तो के झोली भर जागी, हैं? ये ना सुणै भगवान। अर खास कर तेरी तो ऊं भी ना सुणै। तन्नै औलाद की के जरूरत है फिर? ये झूठे ढोसर दिखाण लाग रही, किसनै दिखाण लाग रही है? झूठे आंसू तो भगवान भी ना देख्या करते। अर ऊं भी तू तो अपनी लाइफ, जिंदगी में जीण लाग रही है, बढ़िया तरियां जीण लाग रही है, तू तो खुश है, तन्नै औलाद की के जरूरत है बावली? कह ले बेबे, दिन है तेरे। मेरे दिन कोना, दिन तो तेरे हैं। वाए बात है, भूंड ताईं तू जाम ना सकती, बांझ तो बांझ ए रहोगी नहीं बे। एक टाइम था जब ये ताने मन्नै तेरे पे मारे थे, मन्नै ना सोची थी इन कही होड़ी बातां का कितना असर होया करे किसे दूसरे इंसान पे, जिस ताईं हम खरी खोटी सुणावां हां। और आज मैं समझ सकूं उस टाइम पर तेरे दिल पर के बीती होगी जब मन्नै तेरे तै न्यू कही थी तू बांझ है। आज वा चीज मन्नै महसूस होण लाग रही है। बस यही बात है मैं तन्नै समझाणा चाहूँ थी, क्योंकि आज तू खड़ी है ना इस जगह पर, उस दिन मैं खड़ी थी। आज तेरै समझ में आ गई होगी। अर किसे नै तकलीफ देवां अर किसे तै खरी खोटी सुणावां ना, जो बात चुभण आली कहवां, उसके दिल पर कितनी बीतै है। तो तू सोच के आज तेरे में के बीत रही है। मन्नै सोचण की जरूरत ए कोनी बेबे, मैं हर एक चीज नै महसूस करण लाग रही हूँ। अर सारी गलती मेरी ए है। फिर जो समय का फेर है ना, तो घूम फिर के उल्टा आया करे। अर आज मन्नै जच भी गई या बात। चल मरी, कोई बात ना, इतना तेरी गलती का एहसास हो गया ना, इतना अपना पश्चाताप करण लाग रही है तू। अब जो तन्नै करया वो गलत करया है, तो बस इब शांत हो जा। जो कुछ हुआ है वो भगवान की मर्जी तै हुआ है, अपनी मर्जी ना चालती। अर रही बात झोली भरण आली, उसमें ना तो मैं कुछ कर सकती और ना तू कुछ कर सकती। पर हाँ, इतना जरूर कहना चाहूँ कि जी आस औलाद है नी, जो इस दुनिया में आओगा नी, उसकी माँ तू ही बनेगी। हाँ, वो बालक मैं तेरी झोली में घालूंगी। बेशक मैं जन्म दूं, पर पालै उसनै तू की। रो ना। माफ कर दे बेबे। पागल। रो ना, चुप हो जा। चुप हो जा। देख, मन्नै तेरे साथ कितना गलत करया, पर तू आज भी मेरे बारे में सोचण लाग रही है। क्यों ना सोचूंगी, भाण ना है मेरी, अर मैं ना सोचूंगी तो दूसरा कौन सोचेगा? गलती इंसान तै ही होया करे, नादान बुद्धि थी तेरी, कर दी गलती। चल इब, खुश हो जा इब। कितनी समझदार बहू है अपनी, दोनों ही। अपना घर टूटण तै बच गया सारा। सही कहे, दोनों में इतना प्यार, कदे दरार कोनी आवै इस घर में। हरी खुशियां ही खुशियां आऊंगी। हाँ स्याणा, भगवान ने जितनी परीक्षा लेणी थी, ले ली। बस या ही अरदास करूँ भगवान तै, म्हारे दिन बढ़िया ल्या दे इब तो। मधु कै भी समझ में आ गई। हाँ, कोई ना, बालक सै, होगी थी गलती, आपां तो माफ ही कर राखी स्याणा। संभाल ले, आशीर्वाद दे दोनों। बिग जोट चैनल देखने वाले सभी दर्शकों का बहुत बहुत धन्यवाद। मिलते रहेंगे हर शुक्रवार। नमस्कार।